सारा जीवन पाइबे फ्रेंडशिप रहिबा हमर सा फ्रेंडशिप रहिबा। हाँ बदल हमें तो पिलाटी दिन सांग हो बर्तमान छोटू बड़ हो गलु हेमिति देखु देखु 15 वर्ष बीतीगला किए क्या छाड़ी रही पारचु ना किए क्या न देखी रही पारचु जुग जुग जन्मदिन पाई हेमिति आम फ्रेंडशिप रहा बदल। तुम ठीक अच्छ वर्षा हाँ तुम ठीक अच्छ हेमिति हेमिति सारा जीवन पाए में फ्रेंडशिप रहिबा आम फ्रेंडशिप रे कहार नजर न लागू वर्षा हाँ कहार नजर न लागू हेमिति हेमिति अथुट बंधन बांधे सारा जीवन पाए में फ्रेंडशिप रहिबा। हाँ हाँ फ्रेंडशिप रहिबा। हाँ बदल हमर ए पिलाटी दिन फ्रेंडशिप को कार नजर न लागू हेमिति आम फ्रेंडशिप रहिबा। रहिबार जुग जुग जन्म जन्म तुही परा पिला दिल छागो हे बानी हे बेअलगा बंचित बाजाए संग होई थी हे बानी के बेअलगा मितरे हे मित मितरे हेटे गपी गपी बहुत समय है गलानी चलो चलो शीघ्र करो चलो बच्चा हो ताले चलो ताले चलो हो ताले चलो। हेलो नमस्कार केमिति अछंती समस्ते निज निज स्थान रे बसी पड़ीच भल कल गुड मॉर्निंग भाई। वेरी वेरी गुड मॉर्निंग। अच्छा कुआडे बाहरले हैं कुआडे बाहरले कॉलेज को जाउछ आज्ञा हैं कॉलेज को जाउछ मु अछि कॉलेज स्टूडेंट या तमे आओ पुणी कॉलेज स्टूडेंट आओ मु सुनिबा को पाइली कौन सुनिले चतुर्भुज महांती मैट्रिक 10म श्रेणी रे 7 थर फेल हे गला आपन को किए कहै छै आज्ञा आपन को किए कहै छी 10म श्रेणी रे मु 7 थर फेल हेछि किए कहै छी आपन को जे भी कहै छी एकदम मिछ कहै छी आज्ञा मिछ कहै छथि हेले आपण कॉलेज जाउ छथि हां आज्ञा कॉलेज जाउ छी पाठ पढिबा आज्ञा पाठ पढिबा जाउ छी आज्ञा आज्ञा आपन को जे भी कहै छी 7 थर फेल हेछि मैट्रिक रे एकदम ठीक कहै छी आज्ञा आज्ञा आजिकल रे कॉलेज जीवा पिला माने कोन पाठ पढ़ा विषय कोन ध्यान अछि नहीं आज्ञा पाठ पढ़ार बिल्कुल ध्यान नहीं कॉलेज कोन पाठ पढ़ा जाउछंती प्रेमो पाठ पढ़ा जाउछंती सुंदरी सुंदरी सेक्स गाल मान को देखि कि लाइन मारिबा पई पाठ पढ़ा बेकार आज्ञा पाठ रे बिल्कुल ध्यान नहीं मु भी सेति पई जाउछि कॉलेज को गोटे सुंदरी झियो देखि सेटिंग करबा पई जाउछि सेति पई से सोला कॉलेज वाली सुईटीटा काथिर करूनी ता प्रेम रे पूरा पागल हो जाए आज्ञा आज जीवी कॉलेज को देखा हला मात्रे डायरेक्ट कहीदेवी
मो कथारे राजी हेले तो भल कथा नले छाड़बी आज्ञा टिपिटिला रे शला ये समय किए फोन कला हेलो किए बे शला तुम अरे बाबा ये जीवन भाई ना तुम्हें किए सॉरी नंबर देखिले तो डायरेक्ट चिपी देले कौन कहले कथा कहबार पर्सनाल कथा कहबार अच्छी पुणी तुम मत कह पर्सनाल को ओ ठीक अच्छे तुम्हें से चक पाखे 10 मिनट अपेक्षा कर तो मु 5 मिनट रे पहुँचुची ओ ठीक अच्छे जीवन भाई ना मुझे फोन रखुची ये शला ये शला जीवन पुणी मत कौन कह रे पर्सनाल कथा टे कहबार अच्छे कहूँ जाऊँ कौन कह सी आ सामंतराय खोजी जाइथिले खोजी आनिबी भागी जाइथिले गड़ाई देवी वाउ मो सहित दुश्मन करे वारी देवी बे मो आखि आगरे कहरी आखि उठेबा सांस नहीं मो होचे ये राय परिवार रा ये को मात्र लडला पो नाट मरा जीवन सामंतराय वाइमेन जीवन मो बाबार कोटी कोटी धन टंका संपत्ति अच्छी पुलिस टू आरंभ करी खोजी नेता पर्यंत सब मो हाथ मुठारे से जमींदार जो वर्षा सत जमी सरगर गोटे अफसरी ताकू न पाइले मो प्रभु मेंटाल है जीवी मेंटाल ये सला चतुर्भुज महांती गला कुआड़े जीवन भाई ना गुड मॉर्निंग वेरी गुड मॉर्निंग जीवन भाई ना हबे आज कौन बहुत खुशी थिला पर जना पड़छ हबे हां किए कर तुम जाल रे पड़ी जाइछ ना कौन म हबे अबे छत्रभुज महांती है ना से जमींदार रजे वर्षा मते पूरा पागल कर देछि बे ताकू मो बहुत भल पाउछि बे हबे हां ताकू मो बहुत भल पाउछि जमींदार रजे वर्षा हबे तुमको पागल कर देछि हबे हां तारो से सुंदर चेहरा हाँ मो आखि आगे नाची उठुछि बे हबे हां नाची उठुछि कौन कहलो भाई ना तमे पुणी से जमींदार झील को भल पाउच हबे हां जमींदार झील वर्षा को हबे भाई ना ये दिन भी स्वप्न देखा आरंभ करदेल ना कौन ठियारे ठियारे स्वप्न देखुच तमे पुणी से नागेश्वर प्रधान झील को भल पाउच लाज लगु नहीं भाई ना ये कथाटा मो आगे कहल आउ क्या आगे कहबनी लोक हसबे तमे कौटी आउ से नागेश्वर प्रधान कौटी से नागेश्वर प्रधान कौन धन संपत्ति केते अच्छे जानते ना घर उपरे घर गाड़ी पछरे गाड़ी आउ दीटा उड़ा जहाज अच्छी आउ आपण कौन अच्छी दीटा ऑटो से जमींदार कौन ता झील को तुम दब लाज लगे जगह देखी हाथ मारे चेष्टा कर जमींदार झील को भूली जाओ केबे हेले तुम ताकू पाई पारिबनी अबे छत्रभुज महांती ये जीवन सामंतराय प्रथम थर पाए से ड्रीम गर्ल वर्षा मते पूरा पागल कर देछि बे अबे मते पूरा पागल कर देछि तारो से सुंदर चेहरा मो आखि आगे नाची उठुछि बे अबे नाची उठुछि कोले बड़े कौशले से सुना उठा दिया कुकुड़ा जदि मो प्रेम फसरे फसी गला माने ता बापर कोटी कोटी टंका संपत्ति आम हाथ मुठा को आसी जीवा बे आम हाथ मुठा को आसी जीवा भाई ना कौन कहलो से वर्षा तुमको भल पाइले सिना ता बापार कोटी कोटी टंकार धन संपत्ति आपण को हाथ मुठा को आसीबो से वर्षा तुमको पसंद करिवार अछि
तुम मुह को देखिले कुकुर मुथिबनी से वर्षा तुमको भल पाइब देखला मात्र अरे कालिया मुआ कुकुर कहब लाज लगु नहीं गोटे सरग रपसरी को आखि उठे देखिछ भल पाउछ से जमींदार झील को भूली जाओ से वर्षा को तुम केबे हेले भी पाई पारिबो नाही एटा ए चतुर्भुज महांती कहूची हाँ ମୋ ଜୀବନ ସାମନ୍ତରାୟ ଖୋଜି ଯାଇଥିଲେ ଖୋଜି ଆଣିବି ଭାଗି ଯାଇଥିଲେ ଗଡ଼େଇ ଦେବି ମୋ ସହିତ ବେଇମାନ କଲେ ମାରି ଦେବି ବେ ଆବେ ଛତ୍ରଭୁଜ ମହାନ୍ତି है ना ଆଜି ସେ ବର୍ଷ ତା ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ଆସିଥିବ ବେ ହବେ ସେ ବର୍ଷାକୁ ଆଜି ପ୍ରପୋଜ କରିବି प्रपोज करिब ହବେ ଆଉ କହିବି ମୁଁ ତୋତେ ଭଲ ପାଇବ भाई ना मु तुमको साहाଯ୍य करतांती जे एले साहाଯ୍य करबा की इच्छा होनी କ'ଣ ପାଇବେ काहे ना जदि से वर्षा तुमको भल पाइला भल पाइकी बा हैला ता बापार धन संपत्ति तुमको मिलिबो मते कोनटा मिलिबो किछि नाही सेइति पय मु तुमको साहाଯ୍य करि पारिबिनी ना मु तुमको साहाଯ୍य करि पारिबिनी ता बापार कोटी कोटी टंकार धन संपत्तिर मालिक हब तमे आ मु कोनटा पाइबी मु तुमको साहाଯ୍य करि पारिबिनी আবে ছত্রভুজ মহাନ୍ତି এই কামটা যদি सक्सेस ହେଇଗଲା हां আরে এই কামটা যদি सक्सेस ହେଇଗଲା মানে आहा तू ହେଇଯିବ সেই কোম্পানির ম্যানেজর বে হবে ম্যানেজর कंपनी मेजर भी হবে हैं হবে হ্যাঁ ठीक अच्छे ताले मु तुमको निश्चय साहाଯ୍य करी निश्चय से वर्षा तुमको बा हेबो एई चतुर्भुज महांती कहूची चलंत आज कॉलेज को जीवा से हाँ बे। वर्षा ता सांग मान सहित कॉलेज को जाइथिबो देख का हला मात्र तुम मनर कथा कली की कहि दबो হবে আবে চল ଯିବା औ चलंत जीवा ও চল ଯିବା আরে কুয়া अरे बाबू जीवन आमे तो बापा सहित तोहरी विषय रे आलोचना करूथिलु भाई ना विषय आलोचना ମୋ ବିଷୟରେ ମମ୍ମି ମୋ ବିଷୟରେ କି ଆଲୋଚନା हाँ କରୁଛୁ पुआ ମମ୍ମି जीवन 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 एई घर चतरा पिलाମାନଙ୍କ ସହିତ ମିଶି ଦିନକୁ ଦିନ ବଦମାସ ହେଇଯାଉଛୁ ତୋ ମା ସହିତ ତୋ ବାହାଘର ବିଷୟରେ ଆଲୋଚନା କରୁଥିଲୁ ବାପା ମୋ ବା ହେବି ଏଇ ବୟସରେ ନା ବାପା କିଛି ବର୍ଷ ଯାଉ ମୋ ପାଠ ପଢ଼ା ସରିଲା ପରେ ମୋ ବା ହେବି ବାପା अरे बाबू जीवन अरे तू काहे मना करूछु बाहा हेबा पई हां मना काहे की करूछ हाँ अरे तू काहे मना करूछु ये भाई ना ये बखुआ हेलो ना कोन में हैं अरे तमे पर से जमींदार झियो को भल पाउछ ହଁ ବେ हैं आउ बापा माँ आगे कहीं बा हेबेनी बोली कहूछ नहीं नहीं तुम बाहागर बयस ହେଇନି ତୁ କ'ଣ କରିବି ବେ आउ गोटे वर्ष गला परे तुमको आउ झियो मिलेबेनी सब झियो देखला मात्र कहबे ए गोटे बुढ़ा मु ताकू बा हेबेनी बोली कहबे हैं कहला कोन ना मोर बाहागर बयस ହେଇନି आउ किछि वर्ष जाऊ तमे पर से जमींदार झियो को भल पाउछ हाँ बे। बापा माँ आगे कहि दियो मु बा हेबी तो से जमींदार झियो को कहि दियो ଠିକ ଅଛି ବେ ବାପା ମା ମୋ ବା ହେବି ହ୍ୱାଟ ମୋ ଇଚ୍ଛାରେ ହଁ। ମୋ କଲେଜରେ ଗୋଟିଏ ଝିଅକୁ ଭଲ ପାଉଛି ମ୍ୟାରେଜ କରିବି ତ हां ତାକୁ ହିଁ ମ୍ୟାରେଜ କରିବି अरे ये तो बड़ खुशी कथा जीवन तू कह काहाକୁ ଭଲ ପାଉଛୁ ସେ ଝିଅଟା କୋଉ ଘର ତା ସହିତ ତୋ ବାହାଘର କରିଦେବୁ ବାପା कहि दियंतु से झियोटा किए ବାପା ସେ ଝିଅ ହେଉଛି କୋଟିପତି ଜମିଦାରଙ୍କ ଝିଅ ବର୍ଷାକୁ ମୁଁ ବହୁତ ଭଲ ପାଏ ବାପା ହଁ ବାପା ବହୁତ ଭଲ ପାଏ ମ୍ୟାରେଜ କରିବି ତ ତାକୁ ହିଁ ମ୍ୟାରେଜ କରିବି ବାପା ହଁ ବାପା से जमींदार झील को आम भाईना भल पाँच बाहागर कर दिंतु से जमींदार झील सहित ହଁ ବାପା ତାକୁ ହିଁ ମ୍ୟାରେଜ କରିବି ବାବା ହଁ ବାପା ତାକୁ ହିଁ ମ୍ୟାରେଜ କରିବି ତୋତେ ଟିକେ ଲାଜ ଲାଗିଲାନି ଶେଷରେ କୋଟିପତି ଝିଅକୁ ଭଲ ପାଉଛୁ ତୋର ଏକା ଚାହା
ହେଲା ହଇ ହୋ ମୋ ପୁଅ ସେ କୋଟି ପତ୍ର ଝିଅକୁ ଭଲ ପାଉଛି ମାନେ হ্যাঁ ତମର କଣଟା ଭାସି ଯାଉଛି କଣଟା ଭାସି ଯାଉଛି? ମୋ ପୁଅ ସେ କୋଟି ପତ୍ର ଝିଅକୁ ଭଲ ପାଉଛି ମାନେ হ্যাঁ ତାକୁ ହିଁ ବିବାହ କରିବ কই তো বাহ ଏମିତି ଶିକ୍ଷା ଦେଇ ଚାଲି ସାରା ଆଜି ଓ ବାଟକୁ ଚାଲି ଯାଇଛି ତମେ ମୋ ପୁଅ କାହାଠୁ କମ୍ ନୁହଁ ହଁ ହଁ କାହାଠୁ କମ୍ ନୁହଁ କ'ଣ କହିଲ ମୋ ପୁଅ ନିଶ୍ଚୟ ସେ କୋଟି ପତ୍ର ଝିଅକୁ ଭଲ ପାଉଛି ମାନେ ତାକୁ ହିଁ ବିବାହ କରିବ ଦେଖିବି ବି କିଏ ଆମର କଣଟା କରୁଛି ପୁଅକୁ କଥା କଥା କହିଦେଇ ଯାଉଛି ତୋର ସେ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ଆଶାରେ ତୋ ପୁଅ ଜୀବନକୁ ତମେ ଏହି ବର୍ବାଦ କରିଦେବ ଦୁର୍ଗା ବର୍ବାଦ ଏହି ଧନ ସମ୍ପତ୍ତି ଲୋଭରେ କେତେବେଳେ ମା ପୁଅ ଏ ନରେନ୍ଦ୍ର ସାମନ୍ତରାୟର ମାନ ସମ୍ମାନକୁ ମାଟିରେ ମିଶାଇ ଦେବ ହଁ ହଁ ମାଟିରେ ମିଶାଇ ଦେବ ଏ କଥାଟା ମନରେ ରଖିଦେବ ଦୁର୍ଗା ନହେଲେ ତୁମମାନଙ୍କୁ ଯେମନ ମାରିଦେବି ହଁ ଯେମନରୁ ମାରିଦେବି ଆରେ আরে যা তুই তো বাটরে যা খেল কেমিতি খেলা যায় এ দুর্গা সামন্তরায়କୁ বেশ ভালো ভাବରେ জনা বেশ ভালো ভাବରେ জনা ମୁଁ দুর্গা সামন্তরায় না মোর কেহি শত্রু না মোর মিত্র যে ମୋ ସହିତ ବନ୍ଧୁତା କରେ ଆଇ ଇଜ୍ ଲାଇକ୍ Like. ଆଉ ଯେ ମୋ ସହିତ ଶତ୍ରୁତା କରେ পারুনি ভুলি কেবে নেবু মো হাতকু ধরি কেবে নেবু মো হাতকু ধরি থামি থামি থাকা থাকু পারুনি ভুলি ধীরে ধীরে মন দেই দেই সাহস মোহকু পারুনি ভুলি কেবে নেবু মো হাতকু ধরি মোর দেশিয়া মো মন রচিয়া তো প্রেমরে পড়ি হেলি কিনিয়া মোর দেশিয়া মো মন রচিয়া তো প্রেমরে পড়ি হেলি কিনিয়া তু মো দিবানা মু দিবানি তো বিনা মু জমা রহি পারুনি হেলি মু প্রেম বায়ানি হেলি মু প্রেম বায়ানি মিঠা মিঠা কথাকু পারুনি ভুলি ধীরে ধীরে মন দেই দেই সাহস মোহকু পারুনি ভুলি কেবে নেবু মো হাতকু ধরি কেবে নেবু মো হাতকু ধরি
तते आमे गाँ सारा खोजी बोलुଛୁ तू आसी एठी ब्रेक डांस करछ हां ब्रेक डांस ଆଲୋ ଏ ବର୍ଷା ଆଲୋ ଏ ବର୍ଷା ଏ କିଛି ଦିନ ହେଲା ତୁ ଅନ୍ୟମନସ୍କ ରହୁଛୁ ତୁ ବୋଧେ ପାଦଲର ପ୍ରେମରେ ପଡ଼ିଯାଇଛୁ ହାଲୋ ସାଙ୍ଗମାନେ ବାଦଲର କଥା ଭାବି ଭାବି ଚୋରି ମାରୁଛି ତାକୁ ମୁଁ ବହୁତ ଭଲ ପାଉଥିଲା ହେ କଥା କହିବି ବୋଲି କହିପାରୁନି ଆଜି ନହେଲେ କାଲି ନିଶ୍ଚୟ କହିଦେବି ମୁଁ ତତେ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି ताले बादल को एते बोला पाऊचु डायरेक्ट कही दउनु बादल आई लव यू बोले प्यार किया तो डरना क्या प्यार में जीना प्यार में मरना डायरेक्ट कही दउनु बादल को आई लव यू बोले अले ए स्वीटी तू मो कथा को तो सॉल्व कलु हेले तते भी तो से चतुर्भुज महांती बोला पाउचिल एबे तो कण करबुला हां एबे तो कण करबु अले ए बच्चा ମୁଁ ତୁମ ଗହଣ ଭଲ ସେ ଚତୁର୍ଭୁଜ ମୁଁ ଗହଣ ଭଲ ପାଇବେ ମୋ ଗହଣର ଯତ୍ନ ମଧ୍ୟ ତାଙ୍କୁ ଭଲ ପାଇବନି ବୁଝେଇଲୁ ଆଉ ଏଠୁ ଚତୁର୍ଭୁଜ ମହାନ୍ତି ଆଲୋ ଏ ବର୍ଷା ଏଠି ଗପି ଗପି ବହୁତ ସମୟ ଗଲେଣି ଚାଲ ଶୀଘ୍ର କଲେଜକୁ ଘରକୁ ଯିବା ହାଲୋ ସେଇଠି ଏଇଠି ଗପି ଗପି ବହୁତ ସମୟ ହେଇଗଲାଣି ଚାଲ ଶୀଘ୍ର କଲେଜକୁ ଯିବା ଖାଲି ପୁଣି ଠିକ୍ ଏଇ ସମୟରେ ଏ ଜାଗାରେ ଦେଖା ହେବା ଚାଲ ଶୀଘ୍ର କଲେଜ ଯିବା ଚାଲ ଓହୋ ତାହେଲେ ଚାଲ ଖେଳ କରିବି ବୋଲିକି ପଳେଇଲେ ଚତୁର୍ଭୁଜ ମହାନ୍ତିପୁରକୁ ହାତ ଉଠିକି ପଳେଇଲୁ କିବା ନା ବେ ମୋ ସ୍ୱପ୍ନଟା ସ୍ୱପ୍ନ ହିଁ ରହିଯିବ ଆଉ ମୁଁ ଖେଳ କରିପାରିବିନି ଭାବୁଥିଲି ସୁଇଟି ସହିତ ଆଜି ଶହରୁ ଖେଳ କରିବି ତା ଟିପି ଢିଲା କରିବି ନା ସେମାନେ ମୋ ଟିପି ଢିଲା କରିକି ପଳେଇଲେ ସେ ସୋନାଲି ବି ପଳେଇଲା ସୁଇଟି ପଳେଇଲା କ'ଣ କରିବି ମୋ ଭାଗ୍ୟରେ ବୋଧେ ଝିଅ ବୋଧେ ନାହାନ୍ତି ମୁଁ ଆଉ ବାହା ହେଇପାରିବିନି ରେ ଦେଖିନେବି ଶଳା ରାଣ୍ଡି ଗୁଡ଼ାକ ମୋ ଉପରକୁ ହାତ ଉଠେଇଛ ପଳେଇଲ ମତେ ମାରିକି ପଳେଇଲ ଛାଡ଼ିବିନି ରେ ଶଳା ଭାବୁଥିଲି ସେ ଶଳା ସୁଇଟି ବି ପଳେଇଲା ବୋଲିକି ତାହେଲେ ସୁଇଟି ବି ଅଛି ଖେଳ ହବ ଶହେରୁ ହବ ଛାଡ଼ିବିନି ଟିପି ଢିଲା କରିବି କୁଣ୍ଟି ଜାମ୍ପ କରିଦେବି ଜମିଯିବ ରେ ପୁରା ଶହେରୁ ଅଛି কি সুন্দর মাল রে মারান ইচ্ছা হচ্ছে গোটাଏ ମାସ ଜାବୁଡ଼ି ଧରିବାକୁ ଆଲୋ ଏ ସୁଇଟି ତୁ ତାହେଲେ ଅଛୁ କିଲୋ ମୁଁ ଭାବୁଥିଲା ପଳେଇଲା ବୋଲିକି ଯାହା ହଉଲ ତୁ ରହିକି ଭଲ କଲୁ ଆଉ ମୋ ମନର କଥା ବୁଝିଲୁ ବୋଧେ ସେଇଥିପାଇଁ ତ ଅଛୁ ଆଉ ଯାହା ହଉଲ ଆଦି ଦୁଇ ଜଣ ମିଶିକି ଶହେରୁ ଖେଳ କରିବା ନା କ'ଣ କହୁଥିଲ ଆଲୋ ଏ ସୁଇଟି ତୁ ଭାରି ବିଉଟି ଆଲୋ ଏ ସୁଇଟି ତୋ ପାଇଁ ମୋର ରାତି ଦିନ ଡ୍ୟୁଟି ଆଲୋ ଏ ସୁଇଟି ତୁ ଭାରି କ୍ୟୁଟି ଏ ସୁଇଟି তুই ভারি বিউটি এ সুইটি তুই ভারি বিউটি এ আমার ঘরে আইলু বলে পিতাবি তোকে ডিল নাইটি वाह क्या माल है क्या बाल है क्या गाल है टमाटर जैसा लाल है एक चुम्मा देता लेकिन इज्जत का सवाल है
वाह आलो ए सुईटी जाऊल रहीकि भल कलु आ दुई जण मिसिकी एई मझी रास्ता रे ब्रेक डांस करवा कौन कहूचलो ओ मिस्टर चतुर्भुज महादे बलरे बलर कहूची मो रास्ता छाड़ी दे न मारू मारू तो दीपन नहीं दिए बुझिलु ए सीट को चिन्हनु कौन कहलु लो ए मते मारिबु तू मते मारिबु आलो मार तो माड़ो खाइबा को मो बॉडी चाहूची तू मन इच्छा मार मते ठियारे मारे मते सुई की मारे मते लुई की मारे मते चिते की मारे तोर मन इच्छा जोटी मारबार थी सेठी मार मोर किछि कहबार नाही किंतु मु तते बहुत आलो मो छाती रे टिके लागी जा आ जालो स्वीटी डार्लिंग मु तते बहुत भल पाइलो तभी ना मु रही पारिबिनी ओ चतुर्भुज महादे मु गण तते भल पाइबे मो गड़ार जत्ता मध्य तते भल पाइबनी बुझिलु आय हेटी चतुर्भुज महादे कौन कहलु लो कौन कहलु तो गोड़र जोता मोती मते भल पाइबनी आलो ए स्वीटी थरुटिए तू मते भल पाइके देख तो गोड़र जोता कौन तो देहरे जेतकी जिनस अच्छी सब मते भल पाइब ग्यारंटी लेखिकी दउची हे कुकुर तोते एमिति कहबा कथा लाज लागेनी कहूच ना मु तते भल पाइबी कुकुर कहूचु मु कोड़ तो आखिरे कुकुर भलिया दिसछि अला ए मु कोड़ तो आखिरे कुकुर भलिया दिसछि किलो हैं मु कुकुर हाँ तुमे कुकुर तमे कुकुर माने आमे ओंड्रा माने कुकुर की हाँ तुमे माने कुकुर ओहो माने तोर कहवा कथा होची आमे जेतकी पुरुष जाति माने ओंड्रा जाति पिला माने समस्ते गोटे गोटे कुकुर हाँ तुमे माने कुकुर ओ हेला आमे कुकुर आमे जेतकी ओंड्रा जाति अछु पिला माने पुरुष जाति अछु समस्ते गोटाई गोटाई कुकुर हाँ तुमे माने कुकुर आउ तमे माने कौन आउ तमे जेतकी जियो जाति अछ समस्ते गोटे गोटे कुतुरी माई कुतुरी आज तू मु कुकुर हेबी तू कुतुरी प्रेम करिबा अब तो ओ बुढ़ा मांकड़ कौन तते मु भल पाइबी बलरे बलर कहते एठी डाली जा नले मारू मार तो दांत चढ़े दे बुझिलो बाना बढ़िया कथा बेच ना कौन कहल मु बुढ़ा कौन कहल मु बुढ़ा मांकड़ हाँ तुमे बुढ़ा मांकड़ ये आखि बोधे खराब हो जाए लोक देखी जानी पारनु मते बुढ़ा कहूँ ए मते बुढ़ा कहूँ हाँ तुमे माने बुढ़ा ओ ठीक अच्छे मु बुढ़ा हेलो ए तू बोते जानिनु ए स्वीटी जानी नाई हैं ये स्वीटी बोते जानी नाई मांकड़ जेते बुढ़ा हेले भी से ता गछ डिया चाड़ी पारिबनी सुकिला लंका कौन राग लागे ना किलो हाँ ठीक से ही परी मु हाँ तरुठे तू मते भल पाइक देख बुढ़ा किए बेंडिया किए तू आपे आपे जानी जीवु आजा मेरे स्वीटी डार्लिंग मेरे गले लग जा मेरे बाहों में आ जाओ ना मेरे बाहों में लिपट के तेरे को चुमचाट करूँगी आ जाओ आ ना स्वीटी डार्लिंग आलो ए स्वीटी सत कहूँ मु तोते बहुत भल पाए तोते नहीं मु केते सपन देखी तोते बाहे कि केरल नहीं कि हनीमून करी बोली भाविछि विद्यारायण मो कथा राजी ही जा मु तोते बहुत भल पाइल जेमिति कि गंजा माइक गुड़ा को भल पाए गोश्री कादू को जेमिति भल पाए कुकुर कुतुरी को जेमिति भल पाए ठीक सेमिति मु तोते भल पाए हैं आलो मो छाती रे लग जा आलो मोर सुजी डालिंगा अरे वर्षाटा गले कुआड़े मो कलेज समय गलानी हाँ हाँ अरे आजिकल जो पे छो तो अरे जमार पारी हेलानी
मुहरे मेकअप अटर लिपस्टिक न लगे जाए अरे पदक आ बाहर हाँ हाँ पदक आ बाहर मो कॉलेज समय हो गलानी अरे कौन कर কি আচ্ছা মতে अरे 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 হেল্প মি अरे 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 ये तो बरसात चित्कार पर लगती हाँ हाँ अरे ये तो बरसात चित्कार पर लगती ना अरे वर्षा कौन से हॉस्पिटल पड़ी थी हाँ हाँ ये तो बरसात चित्कार पर लगती वर्षा वर्षा क्या कौटे आता मत बचाओ बादल भाई तुम्हें कौटे आता मत बचाओ बादल भाई क्या कौटे आता मत बचाओ बादल भाई तुम्हें कौटे आता मत बचाओ बादल भाई क्या कौटे आता मत बचाओ बादल भाई अबे हराम जीवंत अब तंत्र लाच लगा लिख भाई अरे तू वर्षा धरे अरे हाथ लगा को साहस केमिति गले भाई हराम दादा अबे हराम दादा जीवंत एटू वर्षा चुपचाप केम लागे हेटा चल जा न हेले एमिति अवस्था करबी तो चौथा पुरुष मान रखू यू बास्टर्ड ମୋ ଜୀବନ ସାମନ୍ତରାୟ ହଜି ଯାଇଥିଲେ ଖୋଜି ଆଣିବି ଭାଙ୍ଗି ଯାଇଥିଲେ ଗଡ଼େଇ ଦେବି ମୋ ସହିତ ଦୁଶ୍ମନ କଲେ ମାରି ଦେବି ବେ ଅବେ ହରମଜାଦା ଚାକର ରୂପ ବାଦଲ ମୋ କାମରେ ବାଧା ନ ଦେଇ ଶୀଘ୍ର ଏଠାରୁ ପଳେଇ ଯା ए जीवन सहित पंगा नेले ए जीवन कौन करि पारे अबे हराम दादा जीवंत अबे चौथा सो पकड़ ले अबे चौथा तो पकड़ ले अबे तुम्हारे कौन करबे अबे तुम्हारे कौन करबो अबे तुम्हारे कौन करबे तो मर कौन करबे हरमजादा तो मर कौन करबे अबे हरमजादा बादल
सादा बादल तुम ऊपर को हाथ पकाई बहुत राहुल करते चुबे वहाँ पे बहुत राहुल करते जो दिने दिने तोर एमती अवस्था करी ये जीवन सामंतराय को याद कर याद आसुची बे हरम ज्यादा बात अबे जा जा बे अबे जा आसुची तू उम्र खत्म करेगा बे अबे जा से दुज बंचे मोर जी मोर तो जी निजे निजुक मारामारी शेष आम दुज पलैया चल पार्क फटे बुली आनी चल चल अबे अबे वर्षा को नहीं जात बे अबे अबे को नहीं जात बे हराम दादा अबे तो रहते सास ओए रे बाबू भल भाव में पचार हम रे कहीं केमती वाले पचार वर्षा को कुआड़ नौ कहीं वर्षा चाड़ी चाड़ी की पचार लब ना वर्षा को कुआड़ नहीं कि जाऊँ एमती पचार कोई भी वर्षा को कुआड़ नौ बे वर्षा को कुआड़ नौ बे झाड़ा लगुच झाड़ा नौ वर्षा को कुआड़ नौ बे यार से कौन गप बे सोना मी तो मारिबी तो थाउ तो पुछ मन को यू बस स्टैंड बस स्टैंड कौटी अच्छी देची नवीन सरकार दामनागुड़ा चक्रे अच्छी बस स्टैंड सड़ा कहला ना बस स्टैंड अबे दादा अबे रगानी रे माँ भौणी एक कर देवी देख जानिनु चतुर्भुज महांती इे मारती सियाड़े मारती अबे भल बढ़ जीव ना अबे एक धोखा मारी बाहर कर देवी राम दादा भल मारदेवी छड़ा ए रपा मते कहीं रागुचु बे मुई की भूल करछि रे मोर किछि भूल नहीं थी मोर किछि भूल नहीं जा भूल करछि से जीवन करछि मते कहीं बेकार ठार रागुचु रे अबे यार साइड कौन को बता रे केते बेले यार सियाड़ कथाबार्ता करली रे यार सियाड़ अबे बल को छुई नर्स को एमती मारिबी तो थो तो पुरुष मन को हराम दादा एइटे वर्षा अच्छी वर्षा से आराम से कथाबार्ता हुआ मुझे चलली है मोकुआटा रे तुई अबे हराम दादा से जीवन को मार देबा कथा जीवन को मार कथा एमती लोक को छाड़वा कथा नुह मते कौन मिछ कही के आनछि देख मते मिछ कही के डाकी के आनछि मते कहला चतुर्भुज महांती चल आर गाँव में गोटे सुना हरिणी अच्छी शिकार करवा मुई सत सतिका हरिणी बोले भाविक सहित पलि आइली देखला बेले को इे झील पिला हरिणटी आकु शिकार करवा भाई मोर किसी भूल ना चल लेला कथा हुआ भूमिका अबे अबे आओ दिने जदि से हराम जीवन सहित तोते देखी ना आग तोते मारिबे हाँ आग तोते मारिबी या कुत्ती की कोची अबे ओगियो बु देख अबे अबे आज 5-4 दे अबे जा भलो तबार चल जा नहले एमिते मारिबी मारिकी तो दांत जोड़े देबे हराम दादा मो दांत जोड़ेबू हैं ए जानिनु रे मु चतुर्भुज महांती एइटी देखे बुझी पारलु जानिनु बोधे देखिला लोक समस्ते बुझी जाइथिबे सतरे बादल तुम्हें जब ठीक समय आसी नथिले परत से कौन बंका जानता थैंक यू सो मच बादल थैंक यू सो मच अरे हे वर्षा अरे एतिरे थैंक यू गोबर किछि कथा नाही वर्षा हेले वर्षा अरे एमिति एका का भूलिबा आदो तुम पई ठीक न वर्षा हाँ ठीक न अरे आज जदि हाँ वर्षा अरे आज जदि तुमर किछि हो जाते मु जमीदार बाबू को कौन उत्तर देते वर्षा अरे के बोली मु उत्तर देते हाँ छाड़ से कथा बर्तमान चल घर को जीवा बादल बादल टिके रही जा बादल हाँ बादल तुमको हाँ वर्षा अरे कौन पाए मत रखिलो अरे कुह वर्षा कुह
ବାଦଲ ବାଦଲ ମୁଁ ତତେ କେମିତି କହିବି ମୁଁ କିଛି ବୁଝିପାରୁନି ବାଦଲ ଆଲୋ ହେ ବର୍ଷା ଆରେ ତମେ ପୁଣି ମତେ ଆରେ କ'ଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ ଆରେ କୁହ ଶୀଘ୍ର କୁହ ବାଦଲ ତମେ ତ ଜାଣିଛ ବାଦଲ ମୋ ମା ମତେ ଛାଡ଼ି ହେର ପାରିକୁ ଚାଲିଗଲେ ମୋ ବାପା ମୋ ଖୁସି ପାଇଁ ଦ୍ୱିତୀୟ ବିବାହ କଲେ ମୋ ସାବତ ମା ମତେ ଛୋଟ ବେଳରୁ ଦୁଃଖ ଯନ୍ତ୍ରଣା ଦେଇ ଆସିଲା ମୁଁ ଜାଣିଛି ବର୍ଷା। ଆଉ ଚଉଦିନରୁ ତୁମେ ଆମ ଘରକୁ ଆସିଛ ସେଇଦିନଠୁ ମୁଁ ବହୁତ ଖୁସିରେ ଅଛି ବାଦଲ ହଁ ବାଦଲ ବହୁତ ଖୁସିରେ ଅଛି ହେଲେ ବାଦଲ ମୁଁ ତୁମକୁ ଘଟିଆ କଥା କହିବି ମୋ କଥାକୁ ତୁମେ ରାଗିବନି କି ମାଇଣ୍ଡ କରିବନି ଆରେ ହେ ବର୍ଷା ଆରେ ତମେ ମତେ ଆରେ କ'ଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ ଆରେ କୁହ ମୁଁ ତମ କଥାକୁ ମାଇଣ୍ଡ କରିବିନି କି ଆରେ ରାଗିବିନି ଆରେ କୁହ ଆରେ ତମେ ମତେ କ'ଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛ ଆରେ କୁହ ବାଦଲ ମୁଁ ତୁମକୁ ହଁ ବାଦଲ ମୁଁ ତୁମକୁ ମନେ ମନେ ହଁ ବାଦଲ ମୁଁ ତୁମକୁ ମନେ ମନେ ବହୁତ ଭଲ ପାଏ ବାଦଲ ବର୍ଷା ଆରେ ତମ ଗୋଟେ ପାଗଳ ହେଇଥିଲି କ'ଣ ଆରେ ହେ ବର୍ଷା ଆରେ ତମ ମୁଣ୍ଡ ଫୁଣ୍ଡ ଗୋଟେ ଖରାପ ହେଲାଣି କ'ଣ ଆରେ ମୁଁ ତମକୁ କେମିତି ଭଲ ପାଇପାରିବି ହଁ ବର୍ଷା ମୁଁ ହେଉଛି ଆରେ ସାମାନ୍ୟ ଗୋଟେ ତମର ଚାକର ପୁଅ ଆଉ ତମେ ମୋତେ କହୁଛ ଆରେ ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଇପାରିବି ହଁ ବର୍ଷା ଆରେ ମୁଁ ତମକୁ ଭଲ ପାଇପାରିବିନି ବାଦଲ ମୁଁ ତୁମକୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ ବାଦଲ ତୁମ ବିନା ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବିନି ତୁମ ବିନା ମୁଁ ମରିଯିବି ବାଦଲ ହଁ ଆରେ ବାଦଲ, ହେ ବର୍ଷା, ତୁମ ବିନା ମୁଁ ମରିଯିବି ହେ ବର୍ଷା ଆରେ ତମ ମୁଣ୍ଡ ଫୁଣ୍ଡ ଖରାପ ହେଇଯାଇଛି କ'ଣ ଆରେ ମୁଁ ତୁମକୁ ଆରେ କେମିତି ଭଲ ପାଇପାରିବି ହଁ ଆରେ ତମେ ଗୋଟେ କାଚ କରୁଛ ଆଉ ମୁଁ ସାମାନ୍ୟ ଗୋଟେ ମାଟି ଘର ପୁଅ ନାଇଁ ବର୍ଷା ନାଇଁ ଆରେ ମୁଁ ତମକୁ ହାତ ଧରୁଛି ମୁଁ ତମକୁ କେବେ ହେଲେ ଭଲ ପାଇପାରିବିନି ବର୍ଷା ହଁ ପ୍ଲିଜ୍ ତମ ମନରେ ଭୁଲି ଯାଅ ବର୍ଷା ହଁ ଭୁଲି ଯାଅ ବାଦଲ ବାଦଲ ମୁଁ ତୁମକୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ ବାଦଲ ତୁମ ବିନା ମୁଁ ଖଟିଆ ମୁହୂର୍ତ୍ତ ବଞ୍ଚି ପାରିବିନି ମୁଁ ତୁମକୁ ପିଲାଟି ଦିନରୁ ଭଲ ପାଇ ଆସିଛି ତୁମକୁ ମୁଁ ବହୁତ ଭଲ ପାଏ ବାଦଲ ଆଇ ଲଭ୍ ୟୁ ବାଦଲ ଆଇ ଲଭ୍ ୟୁ ବର୍ଷା ଆରେ ମୁଁ ତମକୁ କେମିତି ଭଲ ପାଇପାରିବି ହଁ ଆରେ ମୁଁ ତମକୁ କେମିତି ଭଲ ପାଇପାରିବି ଆରେ ମୁଁ ହେଉଛି କେବଳ ତମର ବଡିଗାର୍ଡ ହଁ ବର୍ଷା ଆରେ ତମ ବାପା କେବଳ ଆରେ ତମ ଦେଖାଶୁଣା କରିବା ପାଇଁ ମୋତେ ରଖିଛନ୍ତି ହଁ ବର୍ଷା ଆଉ ଯଦି ଏହି ବିଷୟରେ ହଁ ଆଉ ଯଦି ଆରେ ଏହି ବିଷୟରେ ତମ ବାପା ଜାଣିଲେ ମୋର ଅବସ୍ଥା କ'ଣ ହେବ ଆରେ ତମେ ଟିକେ ଚିନ୍ତା କରିପାରୁଛ ତ ବର୍ଷା ବାଦଲ ପ୍ଲିଜ୍ ବାଦଲ ତୁମେ କାହିଁକି ମନା କରୁଛ ଥରୁଟିଆ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ ବୋଲି କହିଦିଅ ନା ପ୍ଲିଜ୍ ଆରେ ବର୍ଷା କେବେ ନୁହଁ ବର୍ଷା ହଁ ମୁଁ ତମକୁ କେବେ ଭଲ ପାଇପାରିବିନି ଆରେ ପ୍ଲିଜ୍ ମୁଁ ତମକୁ ହାତ ଧରୁଛି ଆରେ ଏଟା ଯେତେ ପାରୁଛ ଆରେ ଚାଲିଯାଅ କହୁଛି ଆରେ ଚାଲିଯାଅ ବାଦଲ ତମେ କାହିଁକି ମନା କରୁଛ ବାଦଲ ଥରୁଟିଆ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ ବୋଲି କହିଦିଅ ନା ପ୍ଲିଜ୍ ବାଦଲ ଥରୁଟିଆ କହିଦିଅ ନା ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ दीवानी तू ପାଇବି करिलु हाय दीवानी तू करिलु अरे वर्षा अरे एटा जेते पारुछ चालिଯାଅ କହୁଛି ପ୍ଲିଜ୍ ବାଦଲ ଥରୁଟିଆ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ ବୋଲି କହିଦିଅ ନା ପ୍ଲିଜ୍ ବାଦଲ अरे के जाने काहे की मंतर करिलु जीवने मो आसिलु तू मो जीवने आसिलु प्रथम देखारे मन चोरी कलु प्लीज बादल तमे काहे मना करछ थरुटिया मु तुमको दीवानी तू करिलु हाय दीवानी तू करिलु के जाने काहे की मंतर करी ममता फुर्तुनी काहे की अरे ममता फुर्तुनी काहे की आसिलु हाय मो जीवनी आसिलु अरे वर्षा अरे मत छुईमे को अरे चेष्टा करने को वर्षा अरे चेष्टा कर ना ओ तू मोर मनोर जियारे बंची पारिबिनी तो बिना अरे बुझाबी अरे एते बुझाले पर भी अरे मो को फुर्तुनी काहे की तो प्रेम वर्षा दीवानी अरे मो को फुर्तुनी काहे की तो बिना मोर ही पारे ना धीरे धीरे मन तो दे
দেলিনি রসিয়া আর দাদা কইতে আর চালি যা পাই গলে প্রেম তর খুশি হব মন মোর এ বাচ্চা এই আরে মতে তুই চেষ্টা করে বলছি আরে মতে তুই বাবু আরে চেষ্টা করলে কত বাচ্চা সাত জনমর পাই গলে প্রেম তর আরে তুই বুঝলে পারবি তরুটিয়া কই দিয়া না বুঝলে গাইতি খুশি হব মন মোর জীবনর সাথী হই কেবে ভালো পাই পারিবি রে পারিবি এটা কাইকে মনে করছ তরুটিয়া কই দিয়া বাদা সাত জনমর সাত জনমর ভগবান। ভালো পাই পারিবি ভালো পাই এটা বুঝালে পারবি আরে তুমি মো কথা বুঝলো কাইকি আরে প্লিজ মু তোমাকে হাত ধরছি আরে এটা যেতে ছিল পারতো আর চাচা করতে আর চাচা বাদল রসিয়া তুমন চর মো ছাতিরে কলু ঘর তুম দিবানা মু তো দিবানি তু মোর মু তোর তু মোর মু তোর আরে তুম দিবানা মু তো দিবানি তু মোর মু তোর তু মোর মু তোর রসিয়া তুমন চর মো ছাতিরে গলু ঘর তুম দিবানা মু তো দিবানি তু মোর মু তোর তু মোর মু তোর পাই গলে প্রেম তর খুশি হব মন মোর জীবনর সাথী হইবা সাত জনমর সাত জনমর পাই গলে প্রেম তর খুশি হব মন মোর তুমি মতে কাইকে মনে করছ তরুটিয়া কই দিয়া বাদল মু তোমাকে বলে পাই বলি প্লিজ বাদল আরে কেবে বিনো মু তোমাকে ভালো পাই পারিবি কাইকে মনে করছ তরুটিয়া মু তোমাকে বলে পাই বলি কই দিয়া না আরে মু তোমাকে কেবে ভালো পাই পারিবি পারিবি বাচ্চা প্লিজ বাদল তরুটিয়া কই দিয়া বাদল তরুটিয়া মু তোমাকে বলে পাই বলি কই দিয়া না প্লিজ
तुमको अरे केमिति भल पाई पारिबी वर्षा अरे केमिति अरे मु होची अरे तुम गोटे चाकर पुओ ऊपर को हाथ उठे बहुत बड़ा होल कर दे मम्मी हाँ हाँ बहुत बड़ा होल कर दे ବୁଝିଲେ ଭାଇନା ସେ ଚାକର ପୁଅ ବାଦଲ ଅଛି ଆମ ପାଇଁ ନମ୍ବର 1 ଟାର୍ଗେଟ ସେ ଚାକର ପୁଅ ବାଦଲ ଯଦି ବଞ୍ଚି ରହିବ ତାହେଲେ ଆମ କାମଟା ସକ୍ସେସ୍ ହେଇପାରିବନି ଯେମିତି ହେଲେ ବି ସେ ଶଳା ଚାକର ପୁଅ ବାଦଲକୁ ଆମ ରାସ୍ତାରୁ ଉଠେଇବାକୁ ପଡ଼ିବ ହଁ ହଁ हाँ बे से थोड़ा हरामजादा चक्कर पुओ है मो देवरे हाथ लगाई माने तो लाइफटा को बर्बाद कर दे बे बर्बाद मो जीवन सामंतराय खोजी जाइथिले खोजी आनिबी भागी जाइथिले गड़ाई देबी वो मो सहित दुश्मन करे मारी देबी बे तू ठीक कहू जीवन ता नहेले मो देखिथिबा स्वप्नटा पूरण हेबनी जेमिति हेले भी वर्षा ए घर बहु हेबा दरकार न हेले ता बापार कोटी कोटी टंकार संपत्ति सब आम हाथ मुठार खसी जाई पारे ନା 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 ସେ ବର୍ଷାର ବାପାର ଧନ ସମ୍ପତ୍ତି କେବେ ବି ଆମ ହାତ ମୁଠାରେ କଷି ଯାଇପାରିବନି କଷି ଯାଇପାରେ କିନ୍ତୁ ସେ ଚାକର ପୁଅ ବାଦଲ ବଞ୍ଚି ରହେ ଯେମିତି ହେଲେ ବି ଆମକୁ ସେ ବର୍ଷା ସହିତ ସେ ଚାକର ପୁଅ ବାଦଲକୁ ଅଲଗା କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଏ ଦୁଇ ଜଣଙ୍କୁ ଅଲଗା କରିଦେଲେ ଆମ କାମଟା ସକ୍ସେସ୍ ହେଇଯିବ हाँ बे शत्रुभुज महांती तू ठीक कहू बे सही हरामजादा चाकर पुओ ऊपर को सब बेले नजर रख बे हाँ बे नजर रख तापरे खेल केमिति खेला जाए ए जीवन सामंतराय को बेस प्लेयर जना बे हाँ बे बेस प्लेयर जना ହଁ ଜୀବନ ଭାଇନା ତମେ ଠିକ୍ କହୁଛ ମୁଁ ସେ ଚାକର ପୁଅ ବାଦଲ ଉପରେ ନଜର ରଖିଥିବି ସେ ବର୍ଷା ସହିତ କୁଆଡ଼େ ଯାଉଛି କ'ଣ କରୁଛି କ'ଣ କେତେବେଳେ କ'ଣ ଖାଉଛି ସବୁବେଳେ ସେ ବାଦଲ ଉପରକୁ ନଜର ରଖିଥିବି ସେଥିପାଇଁ ଟେନସନ୍ ନିଅନ୍ତୁନି ଚାଲନ୍ତୁ ମାଉସୀ तू ठीक कहू जेमिति हेले भी वर्षा को बादल को अलग करने पड़ो ମୁଁ ଅଛି ମାଉସୀ ଏ ଚତୁର୍ଭୁଜ ମହାନ୍ତି ତାଉ ତାଉ ଆପଣ ଟେନସନ୍ ନେଉଛନ୍ତି କି हाँ महांती ମୁଁ ପ୍ଲାନିଂ କରିସାରିଛି ପ୍ଲାନିଂଟା ସକ୍ସେସ୍ ହେଲେ କହିବି ହଁ ଆଉ ଗୋଟିଏ କଥା ମୋ ଭାବିବା ହିସାବରେ ସେ ବର୍ଷା ସେ ଚାକର ପୁଅ ବାଦଲ ସହିତ କିଛି ନା କିଛି ସମ୍ପର୍କ ଥିବ ମାନେ ସେ ବର୍ଷା ତାଙ୍କ ଘର ଚାକର पुओ बादल को भल पाउथिବ बोधे हाँ महांती तू ठीक कहू चल ता विषय में किसी गोटे करवा पड़ो ଭାଇନା ଚାଲନ୍ତୁ महांती एठी आज तुम मटन तरकारी कर देइछि मटन ହେଇଛି हाँ महांती हाँ। अरे दुई जन आराम से खाई पिटी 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 मारन खोल लोग बसे को उठा के देत नहीं हैं ये लोग के चने खाई लोग के चने मार जन लोग देख ले माई जी टकी हैं मारन हमर साकार करे जाई रेली मारन सितियारी ना दरनी करे मारन दी देला ए चिकन केनतार चिकन ले मारन जाड़ा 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 जन प्रकार रेलानी खोकल ले पारलानी हैं ये बटे अरे खाम बाटे जीवा रचे हो हमर काम काइटा जानस के हो काइटा हो मिस्त्री हैं मिस्त्री काम हो ओहो हाँ हाँ बागटा टाके सीधा बनाइबू सीधा टाके बागटा बनाइबू फोकड़ा दे फोटका रोट करेला टाके समान बनाइबा लोग मारन खाई बोललास निकी हो बोले आमर साकार करे तार पिला खेला खाइटा बोल भाई ये ना दरानी सीती जाई रेली हो मारन सोरा सोरी बेला सीती गोट की चिकन ना रेला समान जल के का देलाई एले कौन कौन ती काम धरला बोलबी खाम दर बाटे क्यों डाबगा गोट दर लिया चे मेदना गोट दर लिया चे कार कार घरे हैं
সে সাকার কর খাই কাই বলবা এলেও স্মৃতি একা দর লিয়াছি হ্যাঁ এলে সে ভোজ খাইবা বেলার কথা কইবি আছে মারন চিকেন গটকে নাই জল জল রেলা মই আর জন প্রকার জিগলিও মারন বৈশা মন ইয়ে ডঙ্গাই রোকাই দেলা প্রায় এমতি জিগলি বড় সুন্দর রাগি রেলা খাইবা বেলা খাই দিলিও মারন নেবে বেরেক না দরলানি হ্যাঁ হ্যাঁ মারন নাই তোমার সঙ্গে কথাবার্তা নাই এইটা ইয়ে দে সে সাকারারি ফোন করলা আছে এবার নুয়ার 3-4টা টোকেন নেবার আছে লেবর হ্যাঁ এবারে বন্দাড় বন্দি বসিবি আর ফটাফট কিন ঘরে যাবি আর ইয়ে দে খাদি পিদি কিন ধরবি আর যাবি কাম বাটে নইলে না এ হ্যাঁ আমাকে জানাস কিছু নাই বেড়া নাই কেড়া নাই কাম করলে খাইবার নইলে মুলা খাঁদা বললা পরা হ্যাঁ ফটাফট কিন যাবি তা হো এ মনুষ সাঙ্গারি পারি না রে বুবা দেখানি আলে একলা মাইজি টকি বল মই কেতা করবি সকালে বুতা কাম করি করি মোর হাত গোর সব সারি গালাবে দেখানি আলে এ মনুষ উঠি করে কোন বাটে উঠি গলা চালে আজি আসো বস বুড়া বঞ্জা টুরা একলা মাইজি টকি কাকা হিংসা করছি দেখানি এ রমনা দিদি কাইটা বাবু আজি বড় সুন্দর দিসলা হলি কেনতা গুন এনতি তো কাইটা সুন্দর দেখবার বাবু মোর টাকার ছাড়ি যাইছে বুতা কাম করত করত কাকে রিসায় বাস আমার ধনিয়া কে এই আমার ধনিয়া কে ওহো দেখানি আল বাবু মোকে চিয়াকা হিংসা করছে ঘরে একলা মাইজি টকি মুই কেনতা বুদ্ধি করবি এ লোকর হাতে পাতে নইলা দিন মিশা রান্না বাড়া নাই কিছু নাই কাইটা নাই এবে রান্না বাড়া না করলা রে কেনতা করছিবে সকাল উঠলি আর সারা বাড়া লিবা পোচা সবু সারাই দেলি আরে ফটি টুটি আকাল কে নেলি আছে এবে গলে আইলা বলে আরে মোকে মোরাইছিবে রে বুবা এবে আসো তাকি না হায়াকা রান্দি খাও যেন্তি বুদ্ধি করো মই না জানি পঞ্চা টুরা সঙ্গে আর পারি না বাজিব কেনতা বুদ্ধি কর হ্যালো আজ্ঞা আজ্ঞা ইয়াতে কইলি আছে আজ্ঞা 3টা টক্কা কইলি আছে আর ইয়াতে পারঞ্জি বান্ধবা কাজে ইয়াতে মারন 2টা বেন্ডিয়া বেন্ডিয়া পিলা কইলি আছে খাইটা আজ্ঞা না কুয়া নাইবে মারন 2 দিন গালাবে বন্দাড়ি গালা আছে হ্যাঁ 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 মই ফটাফট আইবি और हाँ मैं आबी कि ना चिपिस किन लागसी आरी गोट खोड़ेटा पर सीमेंट आन रहा फटाफट बनैबो हाँ मुई मारबी आज्ञा चिंता ना करा बोले हाँ पलास्तर आले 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 रोकली ए नंदाई फटाफट देश रे এ फटाफट किन देश কাইটা फटाफट किन देश কাইটা দেবি मारन तू यार खाइटा देवी बोलिस नी देखनी मोर पिंदबा साट आरिया दे आई खाइटा भाई कद भी देखिन जोगाड़ देश में फटाफट किन जीबी 3टा टक्का तैयार लिया छे लेबर কোন লাগে মোকে রাঁধলি কেনতা ना रांदलार না রাঁধলার मोराइलिस की नहीं কেনতা লাগুন बासी बात रे लाबे यार सुकुआ रे लाब काई देलिस बे तुई হ্যাঁ বাসি বাতার সুগারে লা খাই গরি হ্যাঁ। কাট গলি কাই বন্ধে গলি আকাল কে बिली पराटा तुई काई टिकटा की मुई काईटा ताकाई भूखे जाऊ आई की কাইটা তো তুই না জানি একলা মাঝি তো কি খাতে কি রেবি মই সকাল থেকে উঠি के দেখনি কত কাম ছাড়া বড়া লিপা পোছা কত ঘর দুয়ার के কত যত্নই বি আছে बाबा रे जोतनाऊ मारन बोले से पीला कह दे मेदना हॉस्टल चढ़लू आज पीला रे लारी अधिक रांत के ना पड़ती নইলে ভোলে মি সাই পিলা হস্টেল তি আছে বলতে হেলা পিলাক সকলতি কি তো কে সকলতি हैं आई पिलक सकलती कि तो के सकलती नहीं नहीं से कहते याद रे नंदाई मुई गोट खाता सुन लिएटा सत कथा है कि केनता बोल भी अच्छी काय कथा मुई बोंदाड़ बसी रे लिए बोंद फाली के बोंद पाली के हाँ के हेलोगुन बोंद पाली के मुई बोंदाड़ बसी रे 3टा माई जी टोकी मत से मन मिसा 3 लोग बस देला आछो अरे फुटुर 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 बोले देला आछो काय डाके येले मुई मिसा निको किना सुन के ना पारली टिया उठ देले मोके देखी किना ओकाई देबाई बोलली मुई बसी करिया का धीरे धीरे रंगसली
ওই কাই কথা হেতেলে সেটা কইলে সিনা হেসি খাই কাতা বলে আমার জন্য ইয়ে কাইটা বলবাই তোর ই নাগেশ্বর প্রধান কি কাই ইয়ে খাই বলবাই রে আই আমার হ্যাঁ আমার গাঁর এই সাইড গাঁর হ্যাঁ হাই খাই না নাগেশ্বর নাগেশ্বর প্রধান হ্যাঁ নাগেশ্বর প্রধানের টকি হাই কাই না তার নাম বর্ষা হ্যাঁ বর্ষা কাই হ্যাঁ বর্ষা কি পানি এলে এলে নাগেশ্বর প্রধানের টকি আর তাকর ঘর খাম করলানি সে খাইটা জগুর খাইটা তাকর চাকর পিলা হ্যাঁ জগুর পিলাই চাকর হ্যাঁ কেন তাই লাগুন এলে তাকর ভিতরে প্রেরম করা করি এলাইনি পুনি রে কেন তাহেলা বলে বল পাপা এলাইনি পুনি ভোল বাবা এলাইনি হ্যাঁ ये बोबर सत्य केन ता कार कानले सुनलिस तुई মাঝে টকি মনের কথা তো শুনবাটা আরি মরি গলু কি নাই আলে সেটা তো মুই বাবলিনি মারন সে নাগেশ্বর প্রধান যদি সে পিলাকে জান দেলা সে কথা শুন দেলা বলে সে পিলাকে আর তার বাবাকে বাঁচাইছে কি রে হয় রে সেটা কাবর ধান্দর কথা দেখিনি আলে এই ও কাইরা নাই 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 মুই কই দেবি নইলে খরাপই যাইছে ও কাইরা এই তো কে তাই বিয়া মরি গলু কি নাই তুই কাই কাতেন্তি কোলারি আছিস না সাংলে আই টকি খরাপই যাইছি বল নাই কি নাই हमके काई ना जाई ताकर भीतर काई से बुसांग तो बड़ लकर बड़ कथा সত কথা একা তাকর টন্ড সঙ্গে আর পুরাই নাই নইলে তাकर संग टोंट पुरे पारबिस की হ্যাঁ নাই সেটা একা যদি জানি দেলা তার বাবা বলে নাই কি সে দুই লোকে না বাঁচাই রে এটা তো বড় বাধা হ্যাঁ সত কথা কাই নাই নাই আমি কার লগে না কও ইয়ে কথা হ্যাঁ সতে মকে তো তুই দেখলি আছিস কি বলবাই কি নাই সত কথা কি আই নাই টাকা তো কই বিয়া চৌকাই দিরা বলতে তুই তো পুটুর নাই নাই তুই মিছা না কো আমি মনুষ পিলা কাকে না কও তোমার মাইজি টকি একান্ন সেকান যাইতে রে हमके সিধা काई ना जाई कोई के जीबू बे হ্যাঁ हमके काई ना गला लोकर कर कथा আলে এ দে যে মুই ফটাফট কিন কাম বাট যাবার আছে এ দে মকে এই কাদ বিদি না রান্ধলা রে রান্ধ করে দেশ ফটাফট যাবি ना रंदला रिका कोन लगर रांधबी इबे तकलीस काई सोई उठी कर मोर केता बुता काम आदे तो ड्रेस पटा सबू के नहीं करा खाली बंदे সেটা কার রবা করলি আছিস सबू के सफा कर लिया छे यार काई करबी ता আলে আজি মুই ফোন করে কই দেবি আজি আসি না এবে বলবি আলে জ তাকর কথা কিন শুনবু তা হ্যাঁ हाले जाई दे कुते আলে জ তবে ফটাফট तार के लग जा তো বাবা কো বুঝাই দেবি পড়া আমি চৌথর খাই কৌশল ভাল পাউছি রহিত আজ তো তন্টি যাবি মারি দেবি ବାପା ମଦନକୁ ମୁଁ ଭୁଲି ପାରିବିନି ବାପା ସେ ମୋର ଜୀବନ ସେ ମୋର ସପନ ସେ ମୋର ସବୁ କିଛି ବାପା ମୁଁ ତାକୁ ଭୁଲି ପାରିବିନି ମୁଁ ତାକୁ ଭୁଲି ପାରିବିନି କାହିଁକି ଭୁଲି ପାରିବୁନି କୋଠି ପତ୍ର ଝିଅ କାହିଁକି ତାକୁ ଭୁଲି ପାରିବୁନି ଭଲ ପାଉଥିବି ବଦଲକୁ ବହୁତ ଭଲ ପାଉଛି ବା ମରିବ ଯାଏ ତାକୁ ମୁଁ ଭଲ ପାଉଥିବି ମରିବ ଯାଏ ମୁଁ ତାକୁ ଭୁଲି ପାରିବିନି চুপ কর তো তাকে ভুলি যা ন হলে মারব তো জীবন নাই যাবে আসলা কেমিতি ନାଇଁ ମା ମୁଁ ତାକୁ ଭୁଲି ପାରିବିନି ତ ମୁଁ ମନ ପ୍ରାଣ ଦେଇ ଭଲ ପାଉଛି ସେ ମୋ ସପନ ମୋର ସପନ ମୁଁ ତୁମ କଥା ଶୁଣୁଛି ମା ମଦନ ସହିତ ମୋର ସେ ମୋ ଜୀବନ ବାପା ମଦନ ସହିତ ମୋର ବାହାଘର କରିଦିଅ ବାପା ମୁଁ ତୁମ ପାହେ ପାପାଇ ଖାଇଥିଲି ରାଣ ସେ ମୋ ସପନ ଯେମିତି ହେଲେ ମଧ୍ୟ ସେ ଚାଖର ବଦଲକୁ ଭୁଲି ଯିବାକୁ ପଡ଼ିବ ବୁଝିଲୁ ସେ ମୋ ଜୀବନ
ମାହେ ବାପାଇ ମୋ ବାବା ପାଇଁ କଥା ଦେଇଛି ମା ଖାଇଛି ମୁରାଣ ମୋ କୋଳରେ ପଡୁଛି ମା ତାକୁ ନ ପାଇଲେ ବାପା ବାପା ତାକୁ ନ ପାଇଲେ ବାପା ହାରିବି ପ୍ରାଣ କରିଦିଅ ଚୁପ୍ କର ବାପା ତାକୁ ପୁଲିସ କହୁଛି ତୁ ତାକୁ ମୁଳି ଯିବାକୁ ପଡିବ ଭଲ ବୁଝିଲୁ ମୋରି ବାଜାଏ ଯାଇ ଭଲ ପାଉଦେବି ମା ମୁଁ ତୁମକୁ ହାତ ଛାଡୁଛି ମା ଭାତର ସହିତ ବାପା ତାକୁ ଭଲ ପାଏ ଭଲ ପାଉଛି ବି ମୋରି ବାଜାଏ ତା ବିନା ମୁଁ ଗୋଟିଏ ଭୂତ ବଞ୍ଚି ପାରିବିନି ବାପା ବିନା ମୁଁ ଗୋଟିଏ ଭୂତ ବଞ୍ଚି ପାରିବିନି ବାପା ମୁଁ ତୁମକୁ ହାତ ଛାଡୁଛି ବାପା ଭଲ ପାଉଛି କରିଦିଅ ମୋରି ବାଜାଏ ମୋରି ନା ବାପା ନା ମା ବାଦଲକୁ ମୁଁ ଭୁଲି ପାରିବିନି ସେ ମୋର ଜୀବନ ସେ ମୋର ତମେ ମତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ବାଦଲ ତମେ ମତେ ଭୁଲ ବୁଝିବନି ବାପାଙ୍କ କଥାରେ ପଡ଼େ ଆଜି ତୁମକୁ ଭୁଲି ଯାଉଛି हाँ बादल आज तुमको बोले जाऊचे ଭାବିଥିଲି ମୁଁ ତ କରିବି ସଂସାର ବାପା କରିଦେଲା ପ୍ରେମରେ ବଞ୍ଚିବା ମୋ ଭାଗ୍ୟରେ ନାହିଁ बादल ଭଲ ପାଇ ତୋତେ ଭୁଲି ଗଲି ମୁଁ ରହିବି ତୋ ପାଇଁ ଭାବିଥିଲି ମୁଁ ତ କରିବି ସଂସାର ବାପା କରିଦେଲା ପ୍ରେମରେ ବଞ୍ଚିବା ମୋ ଭାଗ୍ୟରେ ନା ଭଲ ପାଇ ତୋତେ ଭୁଲି ଗଲି ମୁଁ ରହିବି ତୋ ପାଇଁ ତୁ ବୋଧି ମୋର ଭାଗ୍ୟରେ ନାହିଁ ତୁ ବୋଧି ମୋର ଭାଗ୍ୟରେ ନାହିଁ ତୁ
बोले जाऊचे तमे मते क्षमा करे दे बदल तमे मते भूल बुझी बने बापा को कथर पड़े मो आज तुमको बोले जाऊचे तमे मते क्षमा करे देबा हो हो चलो आमे परा मंदिर को जीवा माँ को दर्शन करी शीघ्र घर को जीवा बापा मार अपेक्षा करते हाँ रेशमा चलो चलो मंदिर को जाई दर्शन करी मार्केट रे जीवा गुपचुप खाइबा ନାଇଁ ଲୋ ସାଙ୍ଗ ରେଶମା ଚୁପ୍ ଖାଇବାକୁ ଇଚ୍ଛା ହଉନି ମତେ ତ ଖାଇବାକୁ ଚାଉମିନ ଖାଇବାକୁ ଇଚ୍ଛା ହଉଛି କହିଲୁ ତୁ କଣ ଖାଇବୁ गुपचुप आइसक्रीम और चॉकलेट छाड़ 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 हम फालतू कथा चलो चलो घर को शीघ्र जीवा ଚାଲ ଭଗବାନଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରି ଶୀଘ୍ର ଘରକୁ ଚାଲିଯିବା हाँ चलो चलो आज ମୁଁ ବହୁତ ଖୁସି ହଁ ଆଜି ମୁଁ ବହୁତ ଖୁସି କାହିଁକି ନା ବର୍ଷାକୁ ମୁଁ ପାଇବି ବୋଲି ମୋ ସ୍ୱପ୍ନରେ କେବେ ଭାବିନଥିଲି ହଁ ସତରେ ବର୍ଷା ଆରେ ବର୍ଷାକୁ ମୁଁ ପାଇବି ବୋଲି ମୋ ସ୍ୱପ୍ନରେ କେବେ ଭାବିନଥିଲି ଆଜି ମୋ ସ୍ୱପ୍ନଟା ସତ ହେଇଯାଇଛି ହଁ ଆଜି ମୁଁ ବହୁତ ଖୁସି ସତରେ ବର୍ଷା ଆରେ ତୋର ମୋର ଜୟଟା ନା ବହୁତ ସୁନ୍ଦର ଲାଗିବ ଯେମିତି ଗୋଟେ ଲେଲା ଆଉ ମଧୁର ଠିକ୍ ସେମିତି ଆମ ଦୋଳିଟା ନା ବହୁତ ସୁନ୍ଦର ଲାଗିବ ସତରେ ବର୍ଷାକୁ ମୁଁ ହାତରେ ଫଗୁଣର ସାତ ରଙ୍ଗ ଦେଲୁ ଲଗେଇ ରେ ଏ ରଙ୍ଗ ଲାଗି ନାହିଁ ମୋ ଶରୀରରେ ଲାଗିଛି ହୃଦୟରେ तो प्रेमरे खसी गली मु धीरे धीरे की जादू कलु की मोइनी कलु पड़ी तो प्रेमरे हे मो चाहते सुन जा जरा हे मुचाहते सुन जा जरा तू चोरी देलू मोर दिल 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 ए मो दिल ए मो दिल ए मो दिल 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 ए मो दिल ए प्रिया मोर मुहेली तोर प्रियम मुहेली तोर तू चोरी देलू मोर दिल
দিও